के मैं मेघवाल नु मेघवाल, मारी गोतर क्यों छपाऊं? तो माए 50 रुपया मेलिया, पासा ले। क्यों? क्योंकि हम मेघवालों की दक्षिणा नी लो। वण बाई ने एड़ो तोनो मारियो के मेघवालों री दक्षिणा नी लो, मेघवालों रे घरे ब्याव करो जरा किकर करो? हमें आ शर्म री बात के अशर्म री? क्यों? के वा कन्या मेघवालों रे घर में वली जणो हुन्नो पड़ियो। नी तो क्यों पड़तो हुन्नो? इण हारू हाथ जोड़ीन विनती है के एड़ा वचन मती हमलावजो। बस मर जानो, धर्म नी छोड़नो, सत नी तोड़नो, तो गुरु महाराज कदी दुखी नी करे। अरे मीरों जहर पियो तो उणने मरवा थोड़ी दीधी थी। पद्मो ने मोरिया लारे गई थी, वो मोरध्वज बना लियो, वणने दुखी थोड़ी वेणो पड़ियो तो। तो थोरा माँ बाप थोने मोरिया लारे थोड़ी मेले, मनकों लारे मेले। और उण मानवां रो त्याग करीन उजड़ जाई रही हो, तो परमात्मा क्यों थोरे माथे प्रसन्न वई? कदे नी। इण हारू माताओं, ओ कोई नारी सम्मेलन है, न कोई बीजो है, आ जागृतता है कि हमें ओ अचेतपणो बारे काढ़ी ने जो जन जन चीजों री माचका आवे, अण माचकों ने रोक